जय जय बोलावंव तोरेच नाम ला लेवंव गिरौद धाम के, सतनाम के। तोरे नाम के बाबा मैं पहिने कंठी माला, तोरे नाम के मैं। गिरौदपुरी पहुँचेन तो पूरा सर्व समाज मिल के हमन ह महाआरती के आयोजन करे रहेन अउ छत्तीसगढ़ के खुशहाली होवय, सर्व समाज एक साथ मिलजुल के रहय। लेकिन आज भी मैं आप मन पूछना चाहत हूँ कि आज भी जो है समाज में काबर भगवान ला काबर एक समाज विशेष के भगवान कस देखे जाथे, ओला सबला पूजना चाहिए, सबला बात ला मानना चाहिए। आज भी हम करत आवत हन पूरा समाज में। आप जब भी कहीं देखो जयंती में, हमर अतिथि के रूप में अन्य समाज के व्यक्ति मन ह बनथे, तो एकर से वो जो शिकायत करत हे, ओकर शिकायत और कहना गलत बात है। आज सब झन हमर शोभा यात्रा में शामिल होके आज बाबा जी के जो मानव मानव एक समान के जो बात हेवय, ओला चरितार्थ करिस हेवय। हमर समाज ला, पूरा मानव समाज ला वो बोले रही, खाने पीने में दाल भात रोटी चटनी बाकी सब कचरा है, पूजा करने में माता पिता तन संसार सब पथरा है। कई गांव हेवय जेन पूरा सतनामी समाज के गुरु नहीं है, गुरु घासीदास बाबा जी है, पूरा मानव जगत के गुरु हेवय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ अउ जय सतनाम। मोर नाम है कालना राजपूत, आप मन देखव सीजी भास्कर। संगी हो, आज हम छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले लगभग 40 किलोमीटर दूर खरोरा ग्राम में आए हन। काबर आए हन, का संदेश है, लोगन मन इतना बड़े संख्या में काबर जुटे हैं और कौन प्रकार ले मनखे मन के एक समान हमर महान पुरखा के बात ला आज भी हमरे लोगन मन जिंदा रखे हवे और ओला उदाहरण बना के जीवन शैली कस जियत हे, पूरा बात ला जानबो। नमस्कार भैया, जोहार आप मन, सतनाम आप मन ला, जय सतनाम। जय सतनाम आप मन ला। का संदेश, एकर ले पहले आप मन पदयात्रा घलो निकाले रहे हो, तो बहुत लंबा चले रहे हो, 10 किलोमीटर लंबा चले रहे हो आप मन। तो आज फिर आप मन यात्रा निकाले हो, रैली निकाले हो, का संदेश देना चाहत हो समाज ला? हमन ह बाबा जी के जयंती 18 तारीख से 31 तारीख तक मनावा जात रहिस हेवय। तो हमन बाबा जी के जो संदेश है मानव मानव एक समान, ओला हमन ह लेके अभी खरोरा गद्दी धाम से गिरौदपुरी तक पद यात्रा निकाले रहिन। ओमे हमन ह बाबा जी के जो संदेश है मानव मानव एक समान, ओला हमन ह जन जन तक पहुँचाना चाहत रहिन। ओमे सर्व समाज के आके वहाँ बाबा जी के जेन पद यात्रा रहिस ओमे शामिल होइस, जगह जगह बाबा जी के जोन पद यात्रा रहिस ओकर स्वागत करिस हेवय। अउ जब गिरौदपुरी पहुँचेन तो पूरा सर्व समाज मिल के हमन ह महाआरती के आयोजन करे रहेन अउ छत्तीसगढ़ के खुशहाली होवय, सर्व समाज एक साथ मिलजुल के रहय, एक साथ भाईचारा के संबंध ला निभावय। ऐसे हमर ये पद यात्रा जो 110 किलोमीटर जेन खरोरा गद्दी धाम से गिरौदपुरी तक निकाले रहेन, ओकर उद्देश्य रहिस हेवय। हमन ह 18 दिसंबर के पहली आज जेन देखत हव, हमन ह शोभा यात्रा निकालथन। ये हमर तिल्दा ब्लॉक के हमर 131 गांव के शोभा यात्रा, एमे हर हमर समाज के मन आज यहाँ शामिल होइस हेवय। आज सब झन हमर शोभा यात्रा में शामिल होके आज बाबा जी के जो मानव मानव एक समान के जो बात हेवय, ओला चरितार्थ करिस हेवय। आज आप मन ह देखत हव, सर्व समाज जगह जगह स्वागत अभिनंदन करिस हेवय। अउ आज हमन ह हजारों के संख्या में तिल्दा ब्लॉक एक साथ शोभा यात्रा निकालेन अउ एक साथ हमन ह आप मन ला बताना चाहूँ कि तिल्दा ब्लॉक के 131 गांव में 18 तारीख के एक दिन जयंती मनावत हन अउ एक टाइम में पूजा आराधना करत हन अउ एक प्रकार के पूजा आराधना करत हन अउ बाबा जी के जो सिद्धांत बताए हेवय ओकर हिसाब से हमन ह जयंती ला मनावत हवन। हमर जयंती जो मनावत हन ओमे बाबा जी के मंगल भजन, पंथी, बाबा जी के लिए जो बानी है, पंथी के माध्यम से, गीत के माध्यम से, वही ह हमर 18 तारीख के कार्यक्रम होही। कोई भी अभद्रता वाला कार्यक्रम हमर 18 तारीख के जेन हम 131 गांव में जयंती मनावत हन, ओमे कोई अभद्रता वाला कार्यक्रम नहीं रहय, जेमे हमर लोग लइका के संस्कार ला खत्म करत हेवय, हमर जेन आने वाला पीढ़ी के संस्कार ला खत्म करत हेवय, हमर धन संपत्ति ला खत्म करत हेवय, हमर लइका मन ला कोर्ट अदालत जाए ल पड़त हेवय। ऐसे जो संस्कार रिहिस हेवय, जेन हम बाबा जी के जयंती नहीं मनावन, हमन ह ओकर जयंती के, ओकर विचार के अपमान करत रहिन। तो एला हमन पूरा तिल्दा ब्लॉक के सब सियान मन ह सोचिस, हमर जे बाजू में सब बैठे हमर तीन बार के जनपद सदस्य हेवय मुकेश भारद्वाज जी हेवय, हमर पूर्व लेक्चरर हे, बांधे चाचा जी हे, पूर्व हमर हेड मास्टर हेवय, हमर मनहरे, भोजराम मनहरे जी हे। ऐसे पूरा मतलब खरोरा बेल्ट के सबो सियान मन अउ तिल्दा बेल्ट के सबो सियान मन सोचिस कि हमर जेन जयंती ला अभद्रतापूर्ण जेन हम मनावत हन, ओला आज हम बंद करके हमर आने वाला पीढ़ी ला नया संस्कार देना है, नया रास्ता में ले जाना है, हमन ला शिक्षा, उन्नति और तरक्की के ओर जाना है हमर समाज ला कहिके हम तिल्दा ब्लॉक के एक दिन, एक टाइम में एक प्रकार के आरती पूजा करके बाबा जी के पालो चढ़ा के हमन ह 18 दिसंबर के जयंती ला मनावत हन। और आपके माध्यम से बोलना चाहूँ मैं ह कि पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला बाबा गुरु घासीदास जी के, परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के जयंती के मैं ढेर सारा बधाई देवत हूँ। और मैं प्रार्थना करत हूँ बाबा गुरु घासीदास जी से कि हमर छत्तीसगढ़ में सुख, शांति, समृद्धि बने, हमर लोग लइका मन हा आगे विकास, उन्नति, तरक्की करे और हम सब समाज मिलके, सर्व समाज मिलके हमर छत्तीसगढ़ के विकास बर सोचन, हमर लोग लइका के विकास बर सोचन। यही आप मन के सामने मोर बात रहिस हे। मतलब आप मन दू ठो बात बोले ना, सर्व समाज मिल करके, मोला आप मन भी सवाल करना, दोनों सब सवाल करना है भाई। एक सवाल है, और हमर बाकी लोगन मन बर जो छत्तीसगढ़ में रहते 3.5 करोड़ लोगन मन, ओमन का शिकायत भी एक था आप मन के माध्यम से। जी। काबर जो हमर पुरखा है, बाबा जो पुरखा है हमर, हमर गुरु है, भगवान है, वो मनखे मनखे एक समान जब कथन कहे रहिस हे, सब लोग समान रख के कहे रहिस हे। लेकिन आज भी मैं आप मन पूछना चाहता हूँ कि आज भी जो है समाज में काबर भगवान ला काबर एक समाज विशेष के भगवान कैसे देखे जाथे, ओला सब ला पूजना चाहिए, सब ला बात ला मानना चाहिए। ये तो हमर बाबा गुरु घासीदास जी के सर्व समाज के लिए वो संदेश दे हे, मानव मानव एक समान, लेकिन वो समाज नहीं मानत हे, वो हमर समाज के कोई गलती नहीं है। हमर सतनामी समाज हमेशा पूरा अन्य समाज ला अपन जयंती में बकायदा आमंत्रण दे के स्वागत करथन। ओकर आज भी है। आज भी हम करत आवत हन पूरा समाज में। आप जब भी कहीं देखो जयंती में, हमर अतिथि के रूप में अन्य समाज के व्यक्ति मन ह बनथे, तो एकर से वो जो शिकायत करत हे, ओकर शिकायत और कहना गलत बात है। नहीं, मैं पूछना चाहता हूँ कि नहीं, नहीं, मैं बस चाहता हूँ कि सब ला पूजना चाहिए, ऐसा नहीं कि मात्र समाज विशेष भगवान, सबके भगवान है, सबके गुरु है। गुरु घासीदास बाबा जी हा कोई भी महापुरुष होथे, कोई भी समाज के, एक समाज के नहीं रहा। जैसे कबीर साहेब के हे, कई समाज के ओला आज भी मानथे। गुरु घासीदास बाबा जी ला कई समाज के आज भी मानथे। आप मन ला बता दूं मैं, ये पास के गांव हे, जनपद सदस्य वहाँ के धीवर समाज के जेन व्यक्ति हे, वो ह बाबा जी के जैतखाम ला गड़ा के रखे हुए। ऐसे कई गांव हेवय जेन पूरा सतनामी समाज के गुरु नहीं है, गुरु घासीदास बाबा जी ह पूरा मानव जगत के गुरु हेवय। येला पूरा मानव जगत मानथे। आप ला बताना चाहूँ मैं ह, बाबा जी के प्रभाव ला, बाबा जी के सत्कर्म ला, बाबा जी के वाणी ला सुन के आज मतलब कई यादव समाज, कई मतलब साहू समाज, कई धीवर समाज, कई समाज आज ओकर सतनाम ला मान के सतनामी बने हेवय। कई गांव में आप मन ला जाहू तो देख जही। आज मैं तेलासी ला आप ला उदाहरण बताना चाहूँ कि वहाँ के यादव मन, साहू मन, वहाँ पूरा परिवार के परिवार आके बाबा जी के जेन सत मार्ग के रास्ता रहिस हे, ओला सुन के आज ओमन हा बाबा जी के जो सतनाम पंथ हे, ओला अपनाइस अउ बाबा जी के साथ आज भी ओकर विश्वास के साथ आज भी कई समाज के मन हा आज हमर बाबा जी ला मानत हेवय। अउ आप मन ला मैं बताना चाहूँ कि हमर गिरौदपुरी के मेला जब हमन हा जाथन तो सतनामी समाज ही नहीं जावय वहाँ, ओकरे मनोकामना पूर्ण नहीं होवय। आज पूरा सर्व समाज के मनोकामना पूर्ण होवत हेवय, तभे सर्व समाज जाके वहाँ माथा टेकत हेवय। आज आप मन ह देखू, कई हजारों के संख्या में जब मेला लगथे तो भुइयां नापत जाथे। भुइयां एकर सेती नापत जाथे कि जब वो ह पहली साल मन्नत मांग के आए रहिथे कि मैं मोर मन्नत ला पूरा कर दूहूँ, तो मैं आपके मेन दरवाजा से या मैं अपन गांव से, जहां से भी हो, मैं ह भुइयां नापत आपके मंदिर तक आहूं, ऐसे कहिके। तो कई सारा उदाहरण हे, कई झन के मनोकामना पूर्ण होवत हे। संदेश कस बात करना चाहता हूँ कि हमन बाहिर के लोगन मन ला पढ़थन, ऐसे करथे, हमर छत्तीसगढ़िया, हमर भारत देश के, हमर भगवान, ओमन ला पढ़ी ना, सकारात्मक एक ठी ऊर्जा, सकारात्मक संदेश के साथ में आप मन भी जो घुल मिल के रह सकत हे। केवल बताओ। मैं आप मन ला बताना चाहूँ, गुरु घासीदास बाबा जी ह जब वो समय में हमर रायपुर आइस हवय, तो ओ समय में आज भी लिखित में हे, पुस्तक अंग्रेज मन लिखे हवय, वो पुस्तक ला हमर भाई मन अभी लइस हवय बाहर से, विदेश से। तो मैं बताना चाहूँ कि 15,000 आदमी ओ समय बाबा जी के दर्शन अउ बाबा जी के वाणी ला सुने बर गे रिहिस हवय। ओमे सतनामी ही समाज नहीं रिहिस हे, ओमे सर्व समाज रिहिस हवय। तो ऐसे बाबा जी के महत्व बहुत सारा हवय, आप मन ला बहुत सारा प्रमाण में बता सकत हव। आज हमन ह सब झन छत्तीसगढ़ वासी मन सब मिल के रहिथन, लेकिन कुछ ही व्यक्ति, जेन आज आप मन ह देखत हव, कुछ ही व्यक्ति के नाम से समाज भी बदनाम होथे। आज हर समाज जेन बदनाम होवत हे, कुछ ही व्यक्ति के नाम से होथे। कोई भी, हमर तो सतनामी समाज में नशा पान नहीं करना है, हमर सिद्धांत में, सातवां सिद्धांत में हवय। मानव मानव ल एक समान मानना, ये भी हमर हवय। नशा पान नहीं करना, ये भी हवय। सत्य बोलना, ये भी हवय। जीव हत्या नहीं करना, ये भी हवय। तो हमन तो एक दूसर के लड़ाई बर सोचे ही नहीं सकन, लेकिन हमर जो छवि ला खराब करे के कोशिश जेन षड्यंत्र पूर्वक करथे, आज भी हमर देखत हव आप, 25 साल हो गए अभी हमन हा हमर रजत जयंती मनाए हन, तो 25 साल हो गए। जब जब नया मुख्यमंत्री बनथे तो ओकर सामने में हमर छवि ला खराब करे के काम करथे। जोगी जी रिहिस हवय तो आप मन देखे हव कि हमर यहाँ जरहा भाठा में, जरहा गांव हवय, वहाँ एक बड़े सतनामी समाज के विवाद होए रिहिस हवय, अउ दो तीन ठो विवाद ऐसे होए रिहिस हवय। हमर समाज ला उलझाए बर, हमर समाज के तरक्की उन्नति ला उलझाए बर, जब जोगी जी के शासन रिहिस हवय तो लेदर वर्कर लिखाए रिहिस हे। जब कोई भी आंदोलन होए हवय तो सबसे पहली हमर बाबा जी हा गौ माता मन बर काम करे हवय। हमर बाबा जी ये बोले हे कि पशु ला दोपहर के हल नहीं चलाना है, बैल ला दोपहर के हल नहीं चलाना है, तो वो जीव हत्या करे बर कैसे ओह बोलही? तो ऐसे बहुत सारा आप मन ला उदाहरण बता दंव कि जैसे हमर वहाँ जेन जोगी जी के समय होइस हवय, जेन में वो समय ओकर सरकार रिहिस हे, सत्यनारायण शर्मा जी शिक्षा मंत्री रिहिस हे, तो लेदर वर्कर लिखाए रिहिस हे पुस्तक में। अब ओकर बाद हमर रमन सिंह जी के सरकार बनिस हवय, तो बोरसरा बाड़ा वाला कितना बड़े आंदोलन हो रिहिस, कितना हमर समाज ला पीड़ा पहुंचाए गे रिहिस हवय, ये सब षड्यंत्र के तहत होवत हवय। आज आप देखव, भूपेश बघेल जी के सरकार रिहिस हवय, धरमपुरा में कितना बड़े हमर समाज के आंदोलन हो रिहिस हवय। आज हमर विष्णुदेव साय जी के, हमर माननीय मुख्यमंत्री जी के शासन हवय, तो समाज में हमर समाज के छवि ला सरकार में खराब करे के कोशिश करे जात हवय। आज देखव आप मन हा कि बलौदा बाजार जो कांड होए हवय, कुछ ही बाहरी व्यक्ति मन घुस के आज हमर पूरा समाज ला बदनाम करे के काम कर दिस। तो ऐसे हमर समाज के छवि ला खराब करे के काम मतलब षड्यंत्र पूर्वक करे जात हे। आज तक हमन हा ये सब चीज से उबर नहीं पावतन, चाहे कांग्रेस के सरकार रहे, चाहे बीजेपी के सरकार रहे, चाहे बहुजन समाज पार्टी के सरकार रहे, चाहे कोई भी पार्टी के सरकार रहे, हमन ला मुख्य धारा से काटे के कोशिश करे जात हे। एमे बहुत बड़े षड्यंत्र हेवय। एला हमन ला सब ला समझना चाहिए, छत्तीसगढ़ वासी मन ला समझना चाहिए, साहू समाज ला समझना चाहिए, वर्मा समाज ला समझना चाहिए, यादव समाज ला समझना चाहिए, धीवर समाज ला समझना चाहिए कि हमन ला एक दूसर में बांट के कोई बाहर के व्यक्ति आके यहाँ राज करत हे, वो राज ला अगर हमन ला लाना है वापस छत्तीसगढ़िया मन ला, तो हमन ला सब ला मिल के, चाहे साहू होवय, सतनामी होवय, यादव होवय, धीवर होवय, वर्मा होवय, सब जन मिल के हमन छत्तीसगढ़ वासी मन हा बाबा जी के बताए रास्ता ला मान के, मानव मानव एक समान ला मान के, एक दूसर के उन्नति तरक्की, एक दूसर के लोग लइका ला आगे बढ़ाए बर नहीं सोचबो, तब तक हमर छत्तीसगढ़ ह विकास उन्नति तरक्की नहीं करय। भैया, इतना सारा बात होइस, मैं, का नाम है आप मन के, एक बार बता दो। मैं एस एस बांधे, रिटायर लेक्चरर हूँ। अच्छा, अच्छा। हाँ। एक टक ना बाबा के या कुछ छत्तीसगढ़ी में कुछ ना गाना या लोकगीत, कुछ गीत सुना देवा बस। वो लगथे कि आप मन बता सकत हो। जय जय बोलावा तोरेच गुन ला गावा गिरौद धाम के सतनाम के, जय जय बोलावंव तोरेच नाम ला लेवंव गिरौद धाम के, सतनाम के। तोरे नाम के बाबा मैं पहिने कंठी माला, तोरे नाम के मैं हा पहिने हंव कंठी गा माला, बाबा तोरे नाम के। जय जय बोलावंव तोरेच गुन ला गावंव गिरौद धाम के, गिरौद धाम के। मैं तो पहिने हंव कंठी गा माला बाबा तोर नाम के, मैं तो पहिने हंव कंठी माला गा बाबा तोर नाम के। सत्य के महिमा ला दुनिया म चलाए, सत्य के महिमा ला दुनिया म चलाए। गरियारे बइला ला हल में चलाए, हल में चलाए। पाँचे काठा धान ला खेत में पुरो के, पाँचे काठा धान ला खेत में पुरो के, सत के महिमा ला बताए। जय जय बोलावंव बाबा तोरे जय जय बोलावंव गा, जय जय बोलावंव गुरु तोरे जय जय बोलावंव गा। जय सतनाम। जय सतनाम आप मन ला। संगियो, मनखे मनखे एक समान, मानव मानव एक समान के संदेश के साथ मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखव सीजी भास्कर। अउ आप मन ला फेर ले बता दन कि एक भैया भी हे। बोले जय सतनाम। जय सतनाम भैया। हमर बाबा जी के एके बाणी रिहिस, अउ हमर समाज ला, पूरा मानव समाज ला वो बोले रिहिस, खाने पीने में दाल भात रोटी चटनी, बाकी सब कचरा है। पूजा करने में माता पिता तन संसार सब पथरा है। बहुत सही बात। ये बाबा जी हा मनखे मनखे एक समान के नारा दे के अउ पूरा मानव समाज के गुरु बन के मानव समझाए के लिए ही दुनिया में जोड़ा जैतखाम गड़ा के और बहुत बड़ा तप करके ये विद्या ला हासिल करे रहिस। जय सतनाम, जय गुरु घासीदास बाबा की जय। मनखे मनखे एक समान के संदेश के साथ मैं कान्हा राजपूत आप मन बता दन, फेर ले बात ला गौर करवा दन कि हमर छत्तीसगढ़ राजधानी रायपुर ले लगभग 40 किलोमीटर दूर आज खरोरा ग्राम म आए हन। यहाँ एक प्रकार ले रैली निकले रहिस हे, लोगन मन के साथ बहुत हर्षोल्लास रहिस हे और बहुत सारी चीज सीखे ला मिलिस। आप वीडियो कैसे लगिस बताइए कमेंट बॉक्स में, और ऐसे खबर बर बने रहिए सीजी भास्कर के संग।